अरे लुचि के पछरे आउती देख टिके अरे मार रे बाजला नहीं गुटे बाजला साइड की साइड की आड़े आड़े हां आइला आइला आगे आगे पला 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 ए शेष रे आ बढ़िया केलो कोड़ा ये की कोता बाबा रे मारी पकेबो हेपड़ आइलानी आइलानी अरे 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 पला पला ए ए ए मारी पाइलोनी हाँ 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 ए पछुरी जा अरे बम पके देला अरे हे छोट पिला भले खेलुछ रे हाँ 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 ए बाजला लो मुंडू लोग प्यार से